शिष्यगण आदेश करंतु गुरुदेव। मु लक्ष्य करुची प्रतिदिन आंभ उद्यान नानादि पुष्प किए तोली नेउची किए से पापिष्ठ दुस्साहसी तिले हेले तार कौन भय नहीं। महर्षि विश्वामित्र ए उद्यान बोली से कौन जाने नहीं। तुम्हें माने यार किसी संधान पाइल ना गुरुदेव, आंभे शत चेष्टा करी मध्य एहार कौनसी संधान पाई पारि नाहु। सेथिपई आंभे माने दुखित गुरुदेव। तेबे सुन, तुम्ह मानक छड़ा जदि केबे केही गोपन रे आंभ उद्यान पुष्प चोरी करे तेबे तार हस्तपद से वृक्ष रे बंधन हेबो। यह मोर आदेश। विश्वामित्र वाक्य केबे हेले अन्यथा हेबो नहीं। किंतु गुरुदेव, से जदि मनुष्य न होई कौनसी देवादेवी होइथिबे? तथापि ऋषि वाक्य नहिब अन्यथा। देव दानव गंधर्व किन्नर जक्ष रक्ष जे केही हुंतु ना कहीं विश्वामित्र वाक्य केबे खंडन हेबो नहीं। एबे आस शिष्यगण, यज्ञ कार्य आरंभ करिबा। आस चलंतु गुरुदेव। देखुचु देखुचु उर्वशी, विश्वामित्र उद्यान रे फूल गुड़िक केड़े सुंदर दिशुची। सतेलो मेनका, ऋषिंकर ए उद्यान तुलन रे आम स्वर्गर नंदनकानन भी मलिन पड़ी जीवो। यार शोभा अपूर्व, आमको एका बेले के किणी नेउची। किंतु उर्वशी, सबुदिने आमे एठारु फूल तोली नेउछे। मु भाबुची ऋषि विश्वामित्र बोधे किछि जानि पारु नाहंती। न जानिले तो आमर भल। हौ हौ, शीघ्र शीघ्र फूल तोली पकाओ। ऋषि जानिबा आगरु एठु पळेई जिबा, ता नहले विपद आसी पारे। एई देखुचु देखुचु मेनका, ए फूल आज केड़े सुंदर देखा जाउची। को फूल म उर्वशी? एई देख, एई फूल। देख लो देख लो देख लो, एमित चाहलो फले झूले फूल दक्षिणा बाटे, उड़ुछि भर मधु निमंते। गाइलो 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 कोइली गाइलो, मन मतुवाला लागुछि सते, नाना जाति फूल फुटिछि केते। देख लो गुण गुण नाद रे गाय की आनंद रे, धरणी रानी की बीणा बाउछि सते। पुणियान कुलोड़ी उड़ी जाउछि पड़ी, माझी हुए जे सोनी चलंती पथे। बहेलो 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 पवन बहेलो, हले झूले फूल दक्षिण बाते, उड़ुछि भर मधु निमंते। देख लो ए कौन हैला मो मेनका, मो गोड़ा हाथ कौन ए फूल गछ रे बांधी हेई गला। मोर भी तो सेई अवस्था उर्वशी। कौन करिबा कहलु सखी? कौन आउ करिबा, आस समस्ते मिसी डाकिबा। जदि केही सहृदय व्यक्ति आमर आकुल चित्कार शुणिबे, हुए तो आमको ए विपदरु मुक्त करिवे। हाँ हाँ, सेया करिबा। रक्षा करो रक्षा करो, के केउठी अछि आमके विपदरु रक्षा करो। ओह ना, आउ पारिबिनी। मु भीषण क्लांत, आउ धाई पारिबिनी। आश्चर्य आश्चर्य मृग, जेते थर सर संधान करुची सेते थर लक्ष्य भ्रष्ट हो जाउची। कि लज्जा! राजा हरिश्चंद्र पक्षे ए लज्जा कौन शोभनीय? ए आश्रम उद्यान रे नारी मानकर आकुल चित्कार, सेमानकर विकल निवेदन मो हृदय को बारंबार व्यथित करुछि। कहीं जाए देखे। भद्रे, भय कर नहीं। सम्मुखरे तुमर अयोध्यार सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र मो शासनाधीन नारी मानक प्रति एपरी विरुद्धाचरण पाई मु निजको लज्जित मने करुछि। कुह
किए से ही दुर्मति क्यों साहस से तो मन कटे बंधन करिछि मु से दोषी प्रति कठोर शास्ति विधान करी जाओ भद्रे तुम मन को बंधन मुक्त कली जय राजा हरिश्चंद्रंकर रे पापिष्ठ नराधम केउ साहस रे तुम आश्रम निकट को आसी मो कार्य रे व्याघात घटाइलु किए किए आपण तपस्वी आम्भे कृतांत स्वरूपी विश्वामित्र ऋषि रे बर्बर मत्त गर्भे अंध होई तू मते अपमान देलु धिक तोर निर्लज जीवन धिक तोर राज सिंहासन धिक तोर आर्यावर्त राजदंडधरा नराधम देवता ब्राह्मण प्रति तोर एते हे अज्ञान महर्षि ए आश्रम आपणकर बोली मैं आदौ जानी नथिली असहाय रमणी मानकर आकुल चित्कार शुणी मु केवल राजार कर्तव्य पालन करी सेमानकु बंधन मुक्त करछि मात्र मोर एई अज्ञान जनित दोष को क्षमा करतु महर्षि ता छड़ा दान युद्ध विपदग्रस्त को रक्षा करवा तो क्षत्रियर धर्म धर्म राजा हरिश्चंद्र काहाकु दान देव काहार सम्मान रक्षा करिवो काहाकु संहार करिवो ए प्रश्नर उत्तर तुमे देई परिबो पारिबी महर्षि सद ब्राह्मण को दान देवा भयातुर को रक्षा करिबा एवं विपक्ष को युद्ध रे विनाश करिबा ही शास्त्रर नियम तेबे कुह राजा हरिश्चंद्र मु कोन से दानर पात्र नुहे ए अधम प्रति एतिके अनुग्रह करथिबारु मु आपनक निकटरे चिर कृतज्ञ महर्षि मागंतु तपि श्रेष्ठ सर्व देवादेवी को साक्षी रखी मु त्रिवार सत्य करुची आपण जहा चाहिए ताहा मु दान देवा को प्रस्तुत साधु साधु राजा हरिश्चंद्र जेबे नरनाथ कलु तू ही सत्य असत्य आउ न हुओ आहे राजा ससागरा तोर सप्तदीप मोहि ये क्षणी आंभ को दियो आहे राजा तो समस्त वित्त दास दासी जुथ प्रजापुंज सहित रे आहे राजा गोमहिष हस्ती अश्व जेते छंती समर्प आंभरी करे आहे राजा वन पशु पक्षी कीट पतंगादि तो स्थापित देवा देवी आहे राजा तोर जाया सुत तो काया व्यतीत कहीं रे नथी बदाबी आहे राजा ए पापर दंड जान हे मार्तंड वंशधर एही परी आहे राजा आज द्वारी सुते घेनी न तुरीते न रही जाओ बाहरी आहे राजा नोहिले तो वाक्य रौरव नर्क कुंडे हेब तोर बास आहे राजा हरिश्चंद्र दानी घोषिब बनी विप्र वैष्णव भास आहे राजा ताहा ही हेब महर्षि निजर सत्य मु निश्चित भाव पालन करी शुणी कृतार्थ हेली राजा एबे जाओ सत्य रक्षा करी निजर शपथ पूरण कर ए कौन स्वामी आज आपणकर चंद्रमुख कहीं मलिन दिशुची राज्य रे कहीं हाहाकार ध्वनि शुभुची किछि कौन अघटन घटी कि नाथ हाँ सभ्या कि अघटन सज सरसी दृशारे जहा दुर्दशा घटी आजी सज सरसी दृशारे उषा कालू बेश भूषा होई जोसा गली मु शिकार खोजी सज सरसी दृशारे कानने सहसा मृग देखी आशा करे चापे बाण खंजी कन जाए टाणी छाड़ी देली पुणी कन जाए टाणी छाड़ी देली पुणी
ବାଣ ତା ଦେହେ ନ ବାଜି ସଜ ସରସି ଯଦୃଶାରେ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଲା ଲକ୍ଷ୍ୟ ବିଧାତା ବିପକ୍ଷ ଯୋଗେ ଗଲି ତାହା ଖୋଜି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ପଦେ କଲି ଅପରାଧ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ପଦେ କଲି ଅପରାଧ ଛନ୍ଦ ନ ପାରିଲି ବୁଝି ସଜ ସରସି ଯଦୃଶାରେ ସତ୍ୟ କରି ମୁନି ସଦ୍ୱିପାବନି ଦାନ ନେଲେ ହୋଇ ରାଜି ଚଳାଚଳ ବିତ ଦାସ ଦାସୀ ସୁତ ଚଳାଚଳ ବିତ ଦାସ ଦାସୀ ସୁତ ଗୋମହିଷ ଗଜ ବାଜି ସଜ ସରସି ଯଦୃଶାରେ ଯାହା ଦୁର୍ଦ୍ଦଶା ଘଟିଛି ଆଜି ସଜ ସରସି ଯଦୃଶାରେ। ଆସ ରାଣୀ, ପୁତ୍ର ରୋହିତକୁ ଧରି ଆମେ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା। ହଁ ସ୍ୱାମୀ, ଆପଣ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଥିଲେ ବୃକ୍ଷମୂଳ ବି ମୋର ରାଜପ୍ରାସାଦ। ତା ଛଡ଼ା ମହାମୁନି ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କୁ ସର୍ବସ୍ୱ ଦାନ ଦେଇ ଆପଣ ତ ମହାପୁଣ୍ୟ ଅର୍ଜନ କରିଛନ୍ତି। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ତୁମେ ସଭ୍ୟା। କାଲି ପ୍ରଭାତକୁ ଆଉ ଅପେକ୍ଷା ନ କରି ଚାଲ, ଆଜି ରାତିରେ ଆମେ ଏ ରାଜ୍ୟ ରାଜପ୍ରାସାଦ ସବୁ କିଛି ତ୍ୟାଗ କରି ଚାଲିଯିବା। ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ଆଉ ମୁଁ ଚାଲିପାରୁ ନାହିଁ ପିତା, ଭୀଷଣ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। ଆଉ କିଛି କ୍ଷଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ରୋହିତ। ଆଗରେ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ଘାଟ ଦିଶୁଛି, ସେଇଠାରେ ଆମେ ବିଶ୍ରାମ ନେବା। ଚାଲିଆ ବାପ। ମା, ମୋତେ ଭାରି ଭୋକ ଲାଗିଲାଣି। ମୋ ଦେହ ମୁଣ୍ଡ କ'ଣ ହେଇଯାଉଛି। ବଳାଉଛି ମାତ ମତେ ଜଠର ଜ୍ୱାଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ ସହି ନ ପାରିବି ସୁଖୀ, ଯାଉଛି ମୋ ଗଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ। କଷା ଲାଗେ ବନ ଫଳ, ମୁଖେ ଦେଇ ନାହିଁ ଜଳ, ଅନ୍ନ କିଛି ଦିଅ ପିତା, ନ କରିଣ ହେଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ। କାଲି ଠାରୁ ଉପବାସୀ ହୋଇ ଦୁହେଁ ଅଛୁ ବାସି, ମାତାର ମୁଖ ସାସି ପଡ଼ିଲାଣି କଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ। ବୈଷ୍ଣବର ଏ ଗୀର ହରୁଛି ସର୍ବାଙ୍ଗ ମୋର, ଟଳାଟଳି କଲେ ନିଶ୍ଚେ ବୁଡ଼ିବ ମୋ ଭେଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ ଏ ଜଠର ଜ୍ୱାଳା ଗୋ, ବଳାଉଛି ମାତ ମତେ। ଧନରେ ସେ କଥା ତୁ କହ ନାହିଁ ରେ ଧନ। ଏଇ ତ ଆମେ ଆସି ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ଘାଟରେ ପହଞ୍ଚି ଗଲେଣି। ମୋ କୋଳରେ ଟିକିଏ ଶୋଇପଡ଼। ପିତା, ଆପଣ ଏଇ ଘାଟରେ ବସି କେତେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଉ ଦୀନ ଦରିଦ୍ରଙ୍କୁ ଦାନ ଦେଉଥିଲେ ନା? ବାବୁରେ,
ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ପରା ଋଷି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଦାନ ଭାବରେ ନେଇଯାଇଛନ୍ତି। ମୋ ପାଖରେ ଆଉ ଅଛି କ'ଣ? କେବଳ ଏଇ ଭିକ୍ଷା ଝୋଲିଟି ଛଡ଼ା ମୋ ପାଖରେ ଆଉ କିଛି ନାହିଁ ରେ ଧନ। ଜୟ କାଶୀ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କର ଜୟ, ଜୟ ମହାଦାନୀ ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଜୟ, ଜୟ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ବ୍ରାହ୍ମଣ ସମିତିର ଜୟ। ଦ୍ୱିଜଗଣ, ମୁଁ ଆଉ ଏକ୍ଷଣି ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ନୁହେଁ। ମୁଁ ଆଜି ଏ ତୀର୍ଥର ଜଣେ ତୀର୍ଥଯାତ୍ରୀ ମାତ୍ର। ମୋର ସକଳ ସମ୍ପଦ ଋଷି ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ହସ୍ତରେ ଦାନ ଦେଇ ମୁଁ ଆଜି ଦିନ ଦରିଦ୍ର ନିଃସ୍ୱ ପଥର ଭିକାରୀ। ପିତା, ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କୁ ଖାଲି ହାତରେ ଫେରାଇ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇ ନିଅନ୍ତୁ, ମୋ ବେକରେ ଏଇ ଯେଉଁ ମୁକ୍ତା ହାରଟି ଅଛି ସେମାନଙ୍କୁ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ। ନା, ଅସମ୍ଭବ। ପରଧନରେ ଧର୍ମ ଅର୍ଜନ କରିବା କୋଉ ଶାସ୍ତ୍ରରେ ଲେଖା ହୋଇଛି? ସେଇ ମୁକ୍ତାହାର ତ ମୋର ପ୍ରାପ୍ୟ। ପିତା, ମୋ ହାରରେ ୟାଙ୍କର ଅଧିକାର ଅଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଇଏ କିଏ ପିତା? ପୁତ୍ର, ଇଏ ହେଉଛନ୍ତି ମହର୍ଷି ବିଶ୍ୱାମିତ୍ର। ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତିର ଅଧିକାରୀ। ମହର୍ଷି, ମୋର ପ୍ରଣାମ ଘେନା କରନ୍ତୁ ମହର୍ଷି। ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ୍ଭେ ଆମ୍ଭ ଦାନର ଦକ୍ଷିଣା ପାଇନାହୁଁ। ଧର୍ମପରାୟଣ ରାଜା ହୋଇ ଯେବେ ତୁମେ ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ଦାନ ଦେଲ, ତା ସାଙ୍ଗକୁ ଅନୁରୂପ ଦକ୍ଷିଣା ନ ଦେଲେ ଏ ଦାନର କୌଣସି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ। ଏହା ନିରର୍ଥକ। ଦିଅ, ଶୀଘ୍ର ଦକ୍ଷିଣା ଦିଅ। ଋଷିବର, ଆମ୍ଭର ଏ ଅବସ୍ଥା କ'ଣ ଆପଣ ଉପଲବ୍ଧି କରିପାରୁନାହାନ୍ତି? ଆଉ ଆମର କ'ଣ ଅଛି ଯେ ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ଆପଣଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବୁ? ଆପଣ ସେତିକିରେ ସନ୍ତୋଷ ଲାଭ କରନ୍ତୁ ମୁନିବର। ନା, ଅସମ୍ଭବ। ଦାନ ସାଙ୍ଗକୁ ଦକ୍ଷିଣା ନଦେଲେ ସେ ଦାନର ମୂଲ୍ୟ କିଛି ନାହିଁ। ଇଚ୍ଛା କଲେ ତୁମ୍ଭେ ତୁମ୍ଭର ଦାନ ଦେଇଥିବା ସମ୍ପତ୍ତିକୁ ଫେରାଇ ନେଇପାର। ନା ଋଷିବର, ସେପରି କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଅନୁମତି ଦେଲେ ଆପଣଙ୍କ ତପବନରେ ରହି ଆପଣଙ୍କ ସେବା କରି ସେଇ ସେବାରେ ଆପଣଙ୍କ ଦକ୍ଷିଣା ପରିଶୋଧ କରିବୁ। ତାହା ମଧ୍ୟ ଅସମ୍ଭବ। ଆମ୍ଭେ ସାମାନ୍ୟ ଭିକ୍ଷାସୀ, ଆମ୍ଭର ଦାସଦାସୀର ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ। ହଁ, ତୁମ୍ଭେ ଯଦି ଏଭଳି ଚିନ୍ତାଧାରା ମନରେ ଆଣିଛ, ତେବେ ସେ ସେବାକୁ ଅନ୍ୟକୁ ବିକ୍ରୟ କରି ଆମ୍ଭର ଦକ୍ଷିଣା ସ୍ୱରୂପ 1,000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଦେଇ ଋଣ ମୁକ୍ତ ହୋଇପାର। ଯାହା କରିବ ଶୀଘ୍ର କର। ମୁଁ ଆଉ ଅପେକ୍ଷା କରିପାରିବି ନାହିଁ। ଆଜି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ତୁମ୍ଭେ ଯଦି ଦକ୍ଷିଣା ନ ଦିଅ, ତେବେ ମୁଁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେବି। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛି। ସ୍ୱାମୀ, ଋଷି ଅଭିଶାପ ଦେଲେ ଆମର ଅମଙ୍ଗଳ ଘଟିବ। ଋଷିଙ୍କ ନିକଟରୁ ଋଣମୁକ୍ତ ହେବା ପାଇଁ ମୋର ଗୋଟିଏ ଛୋଟ କଥା ରଖିବେ? କୁହ ରାଣୀ, ନିଶ୍ଚୟ ରଖିବି। ମୋତେ ଦାସୀ ଭାବରେ ଅନ୍ୟକୁ ବିକ୍ରୟ କରିଦିଅନ୍ତୁ। ସବ୍ୟା, ଏ ବିପଦ ସମୟରେ ଅନ୍ୟର ଦାସୀ ହେବା ପାଇଁ ମୋ ମନରେ ତିଳେ ହେଲେ ବି ଦୁଃଖ କି କୁଣ୍ଠା ନାହିଁ। ଏ କି ଅସମ୍ଭବ କଥା କହୁଛ ରାଣୀ? ଅଯୋଧ୍ୟାର ପାଟରାଣୀ ହେବ ଅନ୍ୟର ଦାସୀ? ଶତ ଶତ ଦାସୀ ପାରିବାରିକ ଗହଣରେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ବିଳାସରେ ରହି ଦୁଃଖ କ'ଣ ଜାଣିନାହ? ଅଥଚ ତମେ କହୁଛ ତମେ ହେବ ଅନ୍ୟର ଦାସୀ? ନା ନା ସୈବେ, ଦାସୀ ହୋଇ ତୁମେ ଅନ୍ୟର ଯାତନା ସହିବ, ତା ପୁଣି ମୁଁ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ? ହେ ଭଗବାନ, ଭାଗ୍ୟରେ ପୁଣି ଏ କଥା ଶୁଣିବାକୁ ଥିଲା। ମୋ ସାନ କୁହା ମାନନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। ସତ୍ୟ ରକ୍ଷା ନ କରି ପଛଘୁଞ୍ଚା ଦେଲେ ଲୋକେ କାପୁରୁଷ ବୋଲି କହିବେ। ସତ୍ୟ ରକ୍ଷା ପାଇଁ ଯେକୌଣସି କର୍ମ କଲେ ତାହା ଧର୍ମ ହୁଏ। କର୍ମରେ ସିଦ୍ଧି ପ୍ରାପ୍ତି ଲାଗି ବହୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହିବାକୁ ପଡ଼େ। ତେଣୁ ଏ ପରିସ୍ଥିତିରେ ଦୁଃଖ କରି ସତ୍ୟପଥରୁ ଦୂରେଇ ଯିବା ଆଦୌ ଉଚିତ ନାହିଁ। ତମେ ଠିକ୍ କହିଛ ରାଣୀ। ତମ କଥା ମାନି ମୁଁ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରିବି। ଜାଣିଶୁଣି ତୁମକୁ ଦାସୀ ଭାବରେ ବିକ୍ରୟ କରି ମୁଁ ଯେଉଁ ପାପ ଅର୍ଜନ କରିବାକୁ ଯାଉଛି, ତାର ପରିଣାମ ଯାହା ହେଉନା କାହିଁକି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଭୋଗ କରିବି। ହେ କାଶୀବାସୀ ଗଣ, କାହା ଘରେ ଦାସୀର ପ୍ରୟୋଜନ ଥିଲେ ଉପଯୁକ୍ତ ମୂଲ୍ୟ ଦେଇ ଏ ରମଣୀକୁ କିଣି ନିଅନ୍ତୁ। ହେ କାଶୀବାସୀ ଗଣ, କିଏ ସ୍ତ୍ରୀକୁ ବିକ୍ରି କରିବ? ମୁଁ ବିକ୍ରି କରିବି। ତମେ ସତରେ କ'ଣ ତମେ ବିକ୍ରି କରିବ? କାହିଁ, କିଏ ଦାସୀ ହବ? ତେଜବର, ମୁଁ କ୍ଷତ୍ରିୟ ରମଣୀ, ନାମ ମୋର ଶୈବ୍ୟା। ସ୍ୱାମୀ ମୋର ଋଣମୁକ୍ତ ହେବା ପାଇଁ ମୋ ନିଜକୁ ବିକ୍ରି କରୁଛି। ଆପଣ ମୋତେ ଯେଉଁ କାମରେ ଲଗେଇବେ ମୁଁ ତାହା ଆନନ୍ଦ ମନରେ କରିବି। ହଉ ହଉ, ଆଚ୍ଛା ତମର ମୂଲ୍ୟ କେତେ କହିଲ? ଗୋସେଇ, 1,000 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଦେଲେ ସ୍ୱାମୀ ମୋର ଋଣମୁକ୍ତ ହେବେ। ଆପଣ ସେତିକି ଦିଅନ୍ତୁ। ଗୋଟାଏ କ୍ରୀତଦାସୀର ଦାମ ଏତେ ବେଶୀ? ନା ବାବା ନା, ମୁଁ ଭାବିଥିଲି ଅଳପ ଦାମରେ ଯଦି ମିଳି ଯାଇଥାନ୍ତା। ଆପଣ କେତେ ଦାମ ଦେବେ ବୋଲି କହୁଛନ୍ତି ତେଜବର? ମୋ ପାଖରେ ତ 500 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଠାରୁ କାଣି କଉଡ଼ିଟାଏ ବି ଅଧିକ ନାହିଁ। ସେତିକିରେ ଯଦି ରାଜି ଥାଅ ମୋ ସାଥିରେ ଆସ,
नहिले मु जाऊची। गोसाई मो माँ को साथी रे मते भी किणी नियंतु। मो माँ को छाड़ी मु कोठी रही परिबी नहीं। ना बाबा ना, तू मोर एमिति की कामटा करि पारेबु जे मु तते नेबी। मते बिना मूल्य रे नहीं चल। अरे बा, तू तो खासा कथा कहूचु बालक। तते मु मागणा रे नहीं पेटे पेटे खाइबा को देबी। कोन घरु खाई घोड़ा आगे डेइबू? ना गोसाई, मु आपण को ठाकुर घर को सब दिने फूल तोड़ी आनी देबी। ता छड़ा मु कदापि पेट पुराई खाइबी नहीं। जेतिकी खाइबा को देबो सेतिकी खाइबी। हौ कहूचु जदी चाले एई नियो 500 सुना मोहर गणी नियो। आउ माँ पुओ दुहे बो साथी रे चली आसो। एई नियंतु स्वामी, एई 500 स्वर्ण मुद्रा नहीं ऋषिंक ठारू ऋणमुक्त हुअन्तु। स्वामी आमको एबे पिताई दियंतु। सभ्य रोहित, मते एकुटिया छाड़ी तमे चली जाउछ। धैर्य धरंतु नाथ, धैर्य धरंतु। आ रोहित आ। माँ पिता को एकुटिया छाड़ी सतरे गण आमे चली जिबा माँ। ए बालक, जदि भलो चाहुचु तो आ मो साथी रे। ता नहले एठी सकौ था आमे चालिलु। नहीं नहीं चलंतु गोसाई चलंतु। द्विजवर पंजरी को खाली पकई प्राण पक्षी को क्यों आड़े धरी नौच? द्विजवर पक्षी साथी रे ये पिंजरा को भी किणी नियंतु। ओहो, की झामला रे आसी पड़िला जे मଣିଷ हक टंका देई एते टणा टणी। ए दासी जीवो कि नहीं सफा सफा कह, ता नहले मु अन्य बाट देखिबी। आरे नहीं नहीं चलंतु गोसाई चलंतु। आ रोहित आ। हे भगवान, सतरे मु केड़े स्वार्थपर। निज स्वार्थ लगी धर्म पत्नी को मोर पर घरे दासी हेबा लगी बिक्री करदेली। मु वास्तव पिशाच, नराधम, स्वार्थपर। राजा हरिश्चंद्र किए महर्षि आपण? मो दक्षिणा काहि? ए नियंतु ऋषिवर, ए 500 स्वर्ण मुद्रा नहीं मत ऋणमुक्त करंतु। ए कौन 100 स्वर्ण मुद्रा परिवर्ते तुमे मात्र 500 देउछ? स्त्री को बिक्री करी मात्र एतिकी पाइली मुनिवर। एई तक ग्रहण करी संतोष लाभ करंतु। ना, असंभव। तुम स्त्री तुमर अर्धांगिनी, तुम संपत्ति अधे चली जाइछि, किंतु बाकी अर्धेक तो तुमे निजे अछ। मु? हाँ तुमे। तुमे मध्य निजको बिक्री करी बाकी तक दक्षिणा पूरण कर। ता नहिले ऋषि अभिशाप रे तुमर अनिष्ट सुनिश्चित। मते मते आउ 2-3 दिन समय दियो तुलसीवर। जेपरी उपारे हो बाकी 500 स्वर्ण मुद्रा मु निश्चय जोगाड़ करिबी। ना, असंभव। 2-3 दिन तो दूरर कथा, आ मुहूर्ते भी समय दिया जाई परिबो नाही। एई देखो, धर्म पालन रे तुमर कातरता देखी तुम्हर कुलदेवता सूर्यदेव अस्ताचले लुचिबा को बाहरिलेनी। राजा हरिश्चंद्र धर्म पालन करी निजर सत्य रक्षा करी धराधाम रे कीर्ति स्तंभ स्थापन कर, नचेत मो क्रोधाग्नि रे भस्मीभूत हेबो। बेस, आउ तबे मुहूर्ते मात्र अपेक्षा करो ऋषिवर। हे काशीवासी गण, ब्राह्मण ठारू चंडाल पर्यंत केही जदि मोरे देह को क्रय करिया को चाहू थांती तेबे क्रय करंतु। ए दास प्रस्तुत अछि। मु किनिबी। मु जणे चंडाल? केर दस मुखिन में केर दस मुखिन में टंका जते नेबू सतम गन में नीति पढ़ा पाई मड्डा मोर चाकर हुए लोडा। नीति पढ़ा पाई मड्डा मोर चाकर हुए लोडा। ने बुझा देवी हम गुहारी सुन में मनीष मुंडर खोल तु ही से पीले जल। मनीष मुंडर खोल तु ही से पीले जल।
देबे मोर चाकर बोली मु जानिमी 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 कहीं से 10टा गला कहीं ताडा कसबु थिला कहीं से 10टा गला कहीं ताडा कसबु थिला बइया बोले ताड़ी पी मजा टानिमी टानिमी किए रे दसम किनमी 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 किए रे दसम किनमी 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 कहीं ये पूरा चाकर हम कहला गला से कुआड़े ଆଉ नीरव କାହିଁକି ରାଜା କ୍ରେତା ଯେ ଉପସ୍ଥିତ ନିଚ ଜାତି ବୋଲି ଭୟ କରୁଛ ନା କଣ? महर्षि ମୁଁ ୟାଙ୍କରି ଦାସ ହେବି। मोरी दास मु जातिरे चंडाल तू जेतेबेले निजको बिकिवा पई घोषणा कलु सेतेबेले कोन चिंता करनथल मिछुआ भंड कोठी कर तो कथारे कोन सत नहीं ना ना ମୁଁ ତୁମର ଦାସ ହେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ। ହେଲେ ଦରମା କେତେ ନମୁ କହିଲୁ? ମୋତେ 500 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରାରେ କିଣିନିଅ। ସେତିକି ଦେଲେ ମୁଁ ମହର୍ଷିଙ୍କ ନିକଟରୁ ଋଣମୁକ୍ତ ହେବି। ହଉ ନେ ଭଲ କରି ଗଣନେ ଆଉ ଶୁଣ ମୋର କି କାମ କରିମୁ ଜାଣିଛୁ? କି କାମ? ଦିନରେ ଘୁଷୁରି ଚରେଇବୁ ଆଉ ରାତିରେ ମଡ଼ା ପୋଡ଼ିବୁ ମଶାଣି ଜଗିବୁ। ମଡ଼ା ପୋଡ଼ିବି ମଶାଣି ଜଗିବି? ଗୋଟା ମଡ଼ାକୁ 5 କାଣ କଉଡ଼ି ନେଇ ପଡ଼ିବୁ ସେଥିରୁ ଫଟା ପାଉଲା ବି ଉଣା ହେଲେ ପଡ଼ିବୁ ନାହିଁ। ଆଉ ଶୁଣ ଯେବେ ଚୋରି ନ କରିବୁ ତେବେ ବଡ଼ ବଡ଼ ରାଜା ଜମିଦାର ମଲେ ବୋତଲେ କରି ଚାଉଳି ମଦ ପୁରସ୍କାର ପାଇବୁ। ତୋ ନାଁଟା କ'ଣ କହିଲୁ? ମୋ ନାଁ ମତେ ହରିଆ ବୋଲି ଡାକିବ। ହରିଆ? ହଉ ମୋ ସାଙ୍ଗରେ। ମହର୍ଷି ଏଇ ନିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ବାକି 500 ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା। ଏଥରକ ମୋତେ ଋଣମୁକ୍ତ କରି ମୋ ମୁନିବଙ୍କ ସାଥିରେ ଯିବା ପାଇଁ ମୋତେ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ। ହଁ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ତୁମେ ଏଥରକ ଯାଇପାର। କ'ଣ ସରିଲା? ଏଥରକ ଯିମା ତ? ହଁ ଚାଲ। ରୋହିତ ଏ ରୋହିତ କିଏ ଡାକୁଛ? ଆରେ ସକାଳ ହେଲାଣି ପରା ତୁ କ'ଣ ଆମ ସାଙ୍ଗେ ଆଜି ଫୁଲ ତୋଳିବାକୁ ଯିବୁନି କି? ହଁ ଟିକେ ରୁହ। ମା ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ମୋତେ ଫୁଲ ତୋଳି ଯିବାକୁ ଡାକିଲେଣି। ମୁଁ ଯାଉଛି ମା। ହଁ ଯା ବାପ, ହେଲେ ଚଞ୍ଚଳ ଫେରିଆସିବୁ ରେ ଧନ। ତତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ବାୟାଣୀ ହେଇଯିବି। ଚାରିଆଡ଼ ମୋତେ ଅନ୍ଧାର ଦେଖାଯିବ। ହଁ ମା, ମୁଁ ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ଫେରି ଆସିବି। ଯାଉଛି ମା। ଆଲୋ ଏ ରୋହିତ ମା, ତତେ କ'ଣ ନ କହିବା ଯେ ତୁ ପାଣି ଆଣିବୁ ନାହିଁ ନା କ'ଣ ବା? କିଲୋ ବାସନ କେଇ ଖଣ୍ଡ ମାଜି ଦେଇ ସେତିକି ବେଳୁ ଏଇ ଦାଣ୍ଡ ପିଣ୍ଡାଟାରେ ବସିଛୁ ଯେ ବସିଛୁ। କିଛି ପଦେ କହିଲେ ତ ଆଖିରୁ ସୁନା ଲୁହ ଗୁରାକ ଝରଝର କରି ବୁହାଇ ପକଉଛୁ। କିଲୋ ଶୁଭୁ ନାହିଁ ମୋ କଥା? ମା ତମେ ଗାଧେଇବ ବୋଲି ତ କୁଣ୍ଡରେ କେତେବେଳୁ ପାଣି ଭର୍ତ୍ତି କରି ଦେଇଛି। ଘର ଦୁଆର ପିଣ୍ଡା ସବୁ ଓଳେଇ ଦେଇଛି। ଗୋରୁଙ୍କ ପାଇଁ କୁଳୁଚି ବି ରାନ୍ଧି ଦେଇଛି। ହେଲେ ମା ମୋ ଉପରେ ତମେ ରାଗ କାହିଁକି କରୁଛ ଯେ? ତମ ବରାଦ ଅନୁସାରେ ସବୁ କାମ ତ ମୁଁ ଠିକ୍ ସମୟରେ କରିଦେଉଛି। ପୁଅ ତ ମୋର କେତେବେଳୁ ଗୁହାଳ ପୋଛି ଦେଇ ଫୁଲ ଆଣିବା ପାଇଁ ବାହାରି ଗଲାଣି। ଆମ କାମ କ'ଣ ତମର ପସନ୍ଦ ହଉନି ମା? କିଲୋ କଥା କହିବାରେ ପାଟିରେ ତ କ'ଣ ତୋର ବାଟୁଳି ବାଜୁ ନାହିଁ? ଭାରି ତ ମୁହଁ ବଢି ବଢି କଥା କହିଲୁଣି। ରାଗ କର ନାହିଁ ମା, ଆଉ କ'ଣ କରିବି କୁହ? ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ କରିଦେବି। ଆଲୋ ଯା, ବାଡିରୁ ଜାଳ ନେଇ ଆସିବୁ। ଯା, ଆସିଲେ ରୋଷେଇ ହେବ। ଯାଉଛି ମା।
सरलाणी खाली बेलपत्र तोड़ी नेले घर को फेरी जिबा। अरे बेल डाल को तो हाथ पाइबनी, बेलपत्र तोड़बू केमिति जे? तमे माने व्यस्त हुआ नहीं, मु एई हुंका ऊपर चढ़ी बेलपत्र तोड़ी नेबी। हाउ हाउ आमे एठी फूल तोळुचु, तोर बेलपत्र छिंडेबा सारिले आमको डाकिबू। हो हो। मरियली, ओहो मरियली। कोण हला? कोण हला रोहित? कोण हला? माँ मरियली, पानी की कष्ट। कोण हला तोर? कोण हला? तू एमिति छटपट हे भुइरे गडुचु काई की? मो घोड़क के कामुड़ी हेला भारी जंत्रणा। के कामुड़ी देला? अरे हो ए सते तो ए सियाड को गोटे सापटाई चली जाउची। हे भगवान तते तेबे साप मारी छी, कोन जे मु करिबे ए लागे। भाई माने मु बंची भी नहीं। तुम्हें मैंने टिके दौड़ी जाई माँ को खबर दे दिया। शेष थर पाई से मते टिके देखी जाओ। ए संगे संगे जाउछु रोहित, ए संगे संगे जाउछु। आसो भाई माने आसो। माँ माँ पानी माँ माँ काई काई मोर रोहित कोठी अछि मो धन? एठ से सोईची। रोहित धन मोर कोठी तते साप कामुड़िला रे बाप? उठिलु उठिलु बाप, कथा कह मो धन, कथा कह। ये कौन मु देखुची? देहटा नील वर्ण है शीतल लागुची। तेबे कौन पुओ मोर मते छाड़ी चली गला? धन रे या कौन मो कपाल रे थिला? एमिति मो गला काटी चली जेबो बोली कौन तो सांग मानक सांगरे फूल तोड़वा को आसीथिलु। तो सांग माने शेषरे तते मरण मुह को ठेली देले। माउसी आम मान को वृद्धारे दोष दिएनी माउसी। आम अजाणतरे से हुंका ऊपर चढ़ी बेलपत्र तोड़िला, आमर एथिरे किछि दोष नाही। हाँ तम मान को दोष दे लाभ कौन? सब मोर भाग्यर दोष। आरे धन आठे शोचु कहीं जो मशाणी भुईरे शोले तोते चिर शांति लगे से तोते शुआई दे आसबी। अंधार हेलानी, मुह को मुह दिशुनी, वर्षा पड़िलानी, कौन करी? ये काशी घाट मशाणी रे केमिति मो पुअर शवदाह करी? किछि मते बुद्धि बाट दिशुनी। मशाणी घाट रे केही तो दिशु नाहंती, कौन करी? काहाकु मो दुख जणेबी? किए मोर सहा हब? ए मेघाच्छन्न अंधार रातिरे कहार विकल क्रंदन शुभुची। श्मशान रे कांद शुणी शुणी ए कान दिटा मोर बधिर ही गलानी। दिन थिला पर दुख देखी हृदय मोर विचलित ही उठिला। हेले आजी मु चंडाळर दास। दया माया कृपा करुणा मोर किछि नाही। काहारी आखिरु लुह दिटोपा पोछि दबार शक्ति मोर नाही। जाए देखे किए कांदुची।
ए निशार्ध समय रे एकुटिया बसी किए तुम्हें कांदुच रमणी कहीं कांदुच ମୋ ପରି ହତଭାଗିନୀ ଏ ସଂସାରରେ ନାହାନ୍ତି। ଏଇ ମୋର ଏକମାତ୍ର ଦୁଃଖୀର ସଂଖାଳି ମୋ ନୟନର ମଣି ଏକା କରି ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି। ତାକୁ ଦାହ କରିବା ପାଇଁ ଶ୍ମଶାନକୁ ଆଣିଛି। मृत शिशु को धरी तमे एका आसच ଦୟା ବହି ମୋ ପୁତ୍ରକୁ ଟିକେ ଦାହ କରିଦିଅ। शवदाह करने पई 5 काहाण कौड़ी दबाकू पड़िबो आनिच ମୁଁ ଅନାଥିନି ପର ଘରେ କୀତଦାସ ହେଇ ଚଳୁଥିଲି। କଉଡ଼ି ମୁଁ କୋଉଠୁ ପାଇବି? ଏକମାତ୍ର ସମ୍ପତ୍ତି ମୋର ଏଇ ପୁଅଟି ଥିଲା। ମୋର ସେତିକି ସୁଖକୁ ଦଇବ ସଇଲା ନାହିଁ ଯେ ଶେଷରେ ସର୍ପାଘାତରେ ତାହାର ମୃତ୍ୟୁ ହେଲା। ମୋ ପାଖରେ କାଣି କଉଡ଼ିଟିଏ ବି ନାହିଁ। ମତେ ଦୟା କରନ୍ତୁ, ଦୟା କରନ୍ତୁ। किए यही नारी भद्र और नम्र कंठस्वर चिन्हा चिन्हा परि लगुची। भद्रे तुमर कौन कहीं नाहंती? तम घर केउठी? किए मोर अछि सत्यबद्ध स्वामी को मोर ऋण मुक्त करबा पई निजको 500 स्वर्ण मुद्रा रे बिक्री करी मु परर दासी होई ए पुत्र को नहीं चली आसिली। स्वामी को खबर मते ए पर्यंत अजणा। तमर ना घर की परिचय देवी? भाग्यर विडंबना हेतु अयोध्यापति महाराजा हरिश्चंद्र राणी सभ्या आज मो पर घर दासी। सभ्या मो प्राण प्रिया सभ्या। की स्वामी? हाँ सभ्या मु तुमर से हतभाग्य स्वामी। भाग्यर विडंबना हेतु अयोध्यापति स्वयं हरिश्चंद्र आसी चंडाल बेश श्मशान रक्षक। आम भाग्य शेष को पुणी ये भोगवाक थिला महाराज। एते दुख दे विधातार मन शांति है नथिला जे शेष को मो एकइरा बड़ा विषिकेशन को मो नयनर मणि को मो कोलर छड़े नहीं गला। रोहितर कौन हेतला सभ्या? काहे कि तारे अकाल मृत्यु घटला? नीति दिन परी धन मोर ठाकुरंक पई फूल तोड़िबाकू जाइथिला। सेई फूल बगीचारे सर्पाघातरे तार मृत्यु हैला। धर्म यही कौन तोर विचार? ठाकुर को पे फूल तोड़िया को जाइथिबा निर्देश सुकुमार शिशु को सर्प दंशन रे मराइलु। दियो दियो रानी मो रोहित को मते शेष थर पे टिके देखिबाकू दियो। मु ताको टिके आखि पुरे देखि लिए। नियंतु नियंतु स्वामी। धन रे आम दुई को छाड़ी एकुटिया तू शांति रे रहिबा पे चली गलु। रानी आउ ये जीवन रखी लाभ कौन? की सुख भोग करबा पई आमे बंची रहिबा। स्वामी मोर गोटे अनुरोध रखिबे? की अनुरोध रानी? अनुमति देले चिता नळ जाली सेई चिताग्नि रे पुत्र रोहित को कोल रे धरी मु प्राण होती देबी। तमे एका काहे कि निजको आहुति दब सभ्या? सबु जते बेले त्याग करिचे ये जीवन को रखिबा की प्रयोजन? आस पुत्रर चिताग्नि रे तमे आ मु उभय निजको आहुति देबा। मुते भी चिता प्रस्तुत करछि रानी। क्षांत हो अयोध्यापति हरिश्चंद्र, क्षांत हो महारानी सैव्या। के महर्षि विश्वामित्र? हाँ तर हस्तरे तुम ठारु दान नहीं थिबा महातपा महर्षि विश्वामित्र। परिहास करबा को काहे कि आछंती महर्षि? आउ आम ठारु की दान नहीं तृप्त हेबे? कहंतु आम दुहिंकर जीवन दान नेबे? जीवन नेबा को आसी नहीं राजा, देबा को आसीची। महर्षि परिहास करंतु नहीं महर्षि। राजा हरिश्चंद्र जीवन रे जी अमावास्यार अंधकार भोग करे से कोन पूर्णिमा जह्नर शीतल ज्योत्स्ना को केबे उपभोग करिवो नाही? महर्षि सूर्यवंशर कीर्तिमान सूर्य राजा हरिश्चंद्र धन्य तुमर जीवन, धन्य तुमर दानर महिमा। मानव देहधारी एभली महत दान देई तुमे जे त्यागर पराकाष्ठा देखाइछ सेथि पई तुमे चिरपूज्य होई रहिबो। तुमर परीक्षा शेष होईछि राजा।
ପରୀକ୍ଷା? ହଁ ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ତୁମେ ଆଜି ଜଗତରେ ଅକ୍ଷୟ କୀର୍ତ୍ତି ସ୍ତମ୍ଭ ସ୍ଥାପନ କରିଛ। ଧରାଧାମରେ ଧର୍ମ ରକ୍ଷା କରି ଆଜିଠାରୁ ତୁମେ ଧର୍ମବୀର ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ନାମରେ ଘୋଷିତ ହେବ। ଏଇ ନିୟ, ଏଇ ମନ୍ତ୍ର ଜଳ ରୋହିତ ମସ୍ତକରେ ଛିଞ୍ଚି ଦିଅ, ସେ ପୁନର୍ଜୀବନ ଲାଭ କରିବ। ମା ମା ରୋହିତ, ଧନ ମୋର, ମୋ ହୃଦୟର ନିଧି, ଡାକରେ ଧନ, ଆଉ ଥରେ ମା ବୋଲି ଡାକ। ମା ତୁମେ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି ମା? ଇଏ କେଉଁ ସ୍ଥାନ? ମହର୍ଷି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଆଉ ତାଙ୍କ ପାଖରେ ଇଏ କିଏ ମା? ଧନରେ, ଏଇ ତୋର ପିତା ଅଯୋଧ୍ୟାପତି। ଭାଗ୍ୟର ବିଡ଼ମ୍ବନା ହେତୁ ସେ ଆଜି ଏଇ କାଶୀଘାଟ ମଶାଣୀର ରକ୍ଷକ। ପିତା। ରୋହିତ, ମୋ କୋଳକୁ ଆସିଲୁ ବାପ। ଧନ୍ୟ ରାଜା, ଧନ୍ୟ ରାଣୀ, ଧନ୍ୟ ତୁମ ଦାନର ମହିମା। ରୋହିତ, ଏଇ ଋଷିଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରୁ ତୁ ଆଜି ପୁନର୍ଜନ୍ମ ଲାଭ କରିଛୁ। ତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କର ପୁତ୍ର। ମହର୍ଷି, ମୋତେ କଲ୍ୟାଣ କରନ୍ତୁ ମହର୍ଷି। ଉଠ ବତ୍ସ, ଉଠ। ଚିରଞ୍ଜୀବୀ ହୋଇ ଅକ୍ଷୟ କୀର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କର ବତ୍ସ। ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ଆଦେଶ କରନ୍ତୁ ମହର୍ଷି। ଆଜି ଏହି ଆନନ୍ଦ ମୁଖର ମିଳନ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯଦି ମୋର କିଛି ତପର ପ୍ରଭାବ ଥାଏ, ଏ ଅଖଣ୍ଡ ମଣ୍ଡଳରେ ଧର୍ମର ପ୍ରଭାବ କିଛି ଥାଏ, ତେବେ ମୁଁ ଘୋଷଣା କରୁଛି, ଅନ୍ତିମ କାଳରେ ତୁମେ ଦୁହେଁ ରାଜାରାଣୀ ସଶରୀରେ ସ୍ୱର୍ଗ ଗମନ କରିବ। ଯାଅ, ସମସ୍ତେ ପବିତ୍ର ଗଙ୍ଗା ନଦୀରେ ସ୍ନାନ କରି ଆସ। अरे अरे कौन मु सुनुची रे, कौन मु सुनुची? हरिया कुआडे मोर रजा हेची, रजा काई काई मो हरिया काई? ଆସ ଚଣ୍ଡାଳ ବାବା, ଆସ, ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କର। अरे नाई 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 मो पाद छुई मते अब अपराधी कौन नाही रे हरिया। तते मु चिन्ही पार नथिली, मो दोष धरिबु नाही रे। आजी आजी मो आनंदर सीमा नाही रे हरिया, मो आनंदर सीमा नाही। କାହାନ୍ତି କାହାନ୍ତି ଅଯୋଧ୍ୟାର ମହାରାଣୀ ସବ୍ୟା? ମୁଁ ତାଙ୍କୁ ଆଖି ପୁରେଇ ଟିକେ ଦେଖେ। ଏ ଦ୍ୱିଜବର, ମୋ ମୁନିବ, ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କର ଦ୍ୱିଜବର। ରାଜା ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର, ମହାରାଣୀ ଶୈବ୍ୟା, କିଏ ଏହି ଚାଣ୍ଡାଳ, କିଏ ଏହି ବ୍ରାହ୍ମଣ, ତୁମ୍ଭେ ତାଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲ ନାହିଁ? ଜାଣ ସେମାନେ କିଏ? କିଏ ମହର୍ଷି? हे अवनीपति तोर पीड़िबाकू मन, ससागरा धरा निज करे नेली दान, दानी पणरे तो हर सही न पारिले केही जणे सुर नर। जे भद्र चंडाल से ही निजे धर्म राज, जे वृद्ध ब्राह्मण से ही अटंती जे सूर्य, न पारिलु तू चिन्ही रे, तो निमंते जात तांक एही अवनी रे। ଚଣ୍ଡାଳ ବେଶରେ ଧର୍ମ ଦେବତା ଆଉ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ଆମକୁ ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ଆସିଥିଲେ। କି ଭାଗ୍ୟ ଆମର! ହେ ଦେବଗଣ, ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଜୟ ଅଯୋଧ୍ୟାପତି ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର। जय जय धर्म ध्वजधारी महादानी राजा हरिश्चंद्रंकर। जय।